आवाजन साथ में एक मिनट वेट करावेश

आंबेडकर काय सांगाल हे कोण मी ना थांबणार काय एवढंच त्या मोदी सारखी गाडी चालायला लागली आहे मागे गेला काय आलो तुमचा काय नाही बैठक अजून चालू आहे बैठक संपलेली नाहीये मला बाहेर जायचं आहे म्हणून मी असं निघालेलो आहे एवढंच पडेल की बैठक स्मूथली चाललेली आहे एवढं फक्त मी म्हणतो नाही नाही माझे चेहरा हा नेहमीच असणारा असतो मी आयुष्यात कधी दुखी होत नाही त्याच्यामुळे असणारा माझ्या चेहऱ्यावरनं काही जाऊ नका मी असं म्हणालो त्याच्यातला असणारा जे मुद्दे आम्ही ठेवले होते त्या मुद्द्याच्या संदर्भात तिन्ही पक्ष इंटरनली डिस्कस करणार त्याच्यामध्ये अजून काही ऍडिशन करायचं आहे का ते ऍडिशन त्या ठिकाणी केलं जाईल आणि नंतर मग असणारा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट त्याच्यातला असणारा फायनल आता असताना इतर मुद्दे जे आहेत त्या इतर मुद्द्यांवरती असताना चर्चा कंटिन्यू राहणार आहे मला फक्त जायचं असल्यामुळे मी असं ते बैठकीतून बाहेर चालतो जे काही आमचं आत्ता ठरलेलं आहे ते म्हणजे या आघाडीचं इंडिया होऊ नये ही आम्ही मी दक्षता घ्यायचं तर त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं मी ठरवलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे असणार शीट शेअरिंग जे आहे हा आमचा नेक्स्ट फेजचा इश्यू राहणार आहे फर्स्ट फेजचं जे आहे ते एक कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग हा फेज पहिल्यांदा मी घेतलेला आहे त्याच्यामुळे त्या फेसची असणारी अर्धवट चर्चा झाली अर्धवट चर्चा सुरू झाली इंडिया आघाडी माझ्या दृष्टीने इंडिया आघाडी आता काही का शिल्लक राहिलेली नाही जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते माझ्या माहितीप्रमाणे दोघही पाठ झालेले आहेत काँग्रेस वेगळी चालली आहे एस पी सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे होऊ नये ही माझी इच्छा आहे परंतु हकीकत अशी आहे की दोघं वेगळे चाललेत अशी परिस्थिती आहे किंवा त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात तसं होऊ नये हे आम्ही असणार पाहतो बैठक ही मीटिंग सम्पले संपले डिसाइड करना आज जो है बैठक में पिछली बैठक जो हुई थी उसमें हम लोग ने कुछ इश्यूज दिए थे कि जिस पर चर्चा होनी चाहिए और उसके साथ साथ अगर इकट्ठा आते हैं तो कॉमन प्रोग्राम क्या होना चाहिए उस पर दिया था आज सुबह से उस पर चर्चा हुई और इंटरनली तो फिर से अभी ये फाइनल डिसीजन हुआ कि हर पार्टी जो है वो अपने जो पदाधिकारी है और कमेटी है उसके साथ में वो डिसाइड करेगी डिस्कस करेगी इसमें और क्या एडिशन करना है वो भी मुद्दा होगा और अगली बैठक में जो है ये कॉमन प्रोग्राम जो है हम लोग कितने एग्री करते हैं या हम कितने डिस करते हैं उस पे चर्चा होगी लेकिन एक बात ये तय हुआ कि अगर खयालत मिलते भी नहीं है उस इशू पर तो उस पे अलग अलग नहीं जाएंगे ये एक डिसीजन हो गया है सर उद्धव जी जी और राहुल जी ने कहा कि इंडिया गठबंधन मजबूत है फिर आप क्यों कह रहे हैं कि इंडिया गठबंधन टूट गया राहुल जी उद्धव जी लगातार कह और सब कह रहे इंडिया गठबंधन मजबूत है है उस सीटों पर बात सवाल ऐसा है की नीतीश जी अलग गए हैं आप भी अलग जा रहा है ममता बनर्जी अलग जा चुकी है चौथा पार्टनर जो बचा हुआ था वो एसपी था एसपी ने कांग्रेस को 11 सीट ऑफर की है लेकिन कांग्रेस उससे संतुष्ट नहीं ऐसा दिखाई दे रही है और इसलिए एसपी ने अपने 16 सीटों पर कैंडिडेट उतार मतलब नाम डिक्लेयर किया हम लोग उम्मीद करते हैं कि ये, ये साथ में है लेकिन उनका अनुभव देखते हुए हम लोग थोड़ा शांति से जाना चाहते बराबरी पे होगी पहले पहला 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 कौन कौन सी बराबरी की पहला पहला मुद्दा जो है वो हम लोग कॉमन प्रोग्राम पे डिस्कस कर रहे हैं अगर किसी इशू पर हम लोग की राय अलग अलग है तो ये अलग अलग कितनी राय है उस पर भी हम लोग चर्चा कर रहे हैं मैंने जैसे कहा कि हम लोग छाछ भी अगर पियेंगे तो मैं फुक, फुक के पीने को सलाद सबको दे रहा हूं और ये एक मुद्दा खत्म होने के बाद सेकेंड फेज में जो है वो सीट शेयरिंग का मुद्दा सामने आएगा एक बड़ा मुद्दा ये भी है नहीं होंगे मैं तो महाराष्ट्र के अब तक क्यों मैं तो उसके बाहर जाने के लिए तैयार नहीं हूँ को कोशिश तमाम का बीजेपी ऑफर तो मुझे बहुत पहले से ही है, नया नहीं है सर सर एक चीज आप, आप, आप पर सर एक आरोप लगा जान बुझ के आप देरी कर रहे हैं जबकि कांग्रेस शिवसेना एनसीपी मिल जल्द से जल्द इसको एक पर करना चाहती सीट बंटवारे को और आपकी देरी होती है ऐसा है कि अगर उनको खत्म करना होता तो ढाई साल में वो खत्म करते अब ऐसा है कि हम कल मीटिंग में आए हैं वो आपके ये बुनियाद जो है कहीं ना कहीं तो भी किसी ने आपसे कहा है ये सवाल पूछे संजय सर आपसे जानना चाहेंगे कि आज की जो बैठक हुई लगे बुनियादेश

आंबेडकर काय सांगाल कोण मी तर थांबणार जरा काय एवढंच लागला मोदी सारखी गाडी चालायला लागली आहे मागे गेला काय तुझं काय नाही बैठक अजून चालू आहे बैठक संपलेली नाहीये मला बाहेर जायचं आहे म्हणून मी असं निघालेलो आहे एवढंच पडेल की बैठक स्मूथली चाललेली आहे एवढं फक्त मी म्हणतो नाही माझे चेहरा हा नेहमीच असा असतो मी आयुष्यात कधी दुखी होत नाही त्याच्यामुळे असं माझ्या चेहऱ्यावरनं काही जाऊ नका <laughs> मी असं म्हणालो त्याच्यातला असणारा जे मुद्दे आम्ही ठेवले होते त्या मुद्द्याच्या संदर्भात तिन्ही पक्ष इंटरनली डिस्कस करणार त्याच्यामध्ये अजून काही ऍडिशन करायचं आहे का ते ऍडिशन त्या ठिकाणी केलं जाईल आणि नंतर मग असणारा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट त्याच्यातला असणारा फायनल आता असताना इतर मुद्दे जे आहेत त्या इतर मुद्द्यांवरती असताना चर्चा कंटिन्यू राहणार आहे मला फक्त जायचं असल्यामुळे मी असं ते बैठकीतून बाहेर चालतो जे काही आमचं आत्ता ठरलेलं आहे हे म्हणजे या आघाडीचं इंडिया होऊ नये ही आम्ही मी दक्षता घ्यायचं तर त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं मी ठरवलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे असणार सीट शेअरिंग जे आहे हा आमचा नेक्स्ट फेजचा इशू इश्यू राहणार आहे फर्स्ट फेजच जे आहे ते एक कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग हा फेस पहिल्यांदा मी घेतलेला त्या आहे त्याच्यामुळे त्या फेजची असणारी अर्धवट चर्चा झाली अर्धवट इंडिया आघाडी माझ्या दृष्टीने इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते माझ्या माहितीप्रमाणे दोघही पाठ झालेले आहेत काँग्रेस वेगळी चालली आहे एस पी सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे होऊ नये ही माझी इच्छा आहे परंतु हकीकत अशी आहे की दोघं वेगळे चाललेत अशी परिस्थिती आहे किंवा त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात तसं होऊ नये बैठक ही मीटिंग सम्पले संपले थे, थे तो डिसाइड तो कर तो तो आज जो है बैठक में पिछली बैठक जो हुई थी उसमें हम लोग ने कुछ इश्यूज दिए थे कि जिस पर चर्चा होनी चाहिए और उसके साथ साथ अगर इकट्ठा आते तो कॉमन प्रोग्राम क्या होना चाहिए उस पर दिया था आज सुबह से उस पर चर्चा हुई और इंटरनली दोपहर से अभी ये फाइनल डिसीजन हुआ कि हर पार्टी जो है वो अपने जो पदाधिकारी है और कमेटी है उसके साथ में वो डिसाइड करेगी डिस्कस करेगी इसमें और क्या एडिशन करना है वो भी मुद्दा होगा और अगली बैठक में जो है ये कॉमन प्रोग्राम जो है हम लोग कितने एग्री करते हैं या हम कितने डिसएग्री करते हैं उस पर चर्चा होगी लेकिन एक बात ये तय हुआ कि अगर ख़यालत मिलते भी नहीं है उस इशू पर तो उस पर अलग अलग नहीं जाएंगे ये एक डिसीजन हो गया है सर उद्धव जी और राहुल जी ने कहा है कि इंडिया गठबंधन मजबूत है फिर आप क्यों कह रहे हैं कि इंडिया गठबंधन टूट गया राहुल जी उद्धव जी लगातार कह रहे हैं और सब कह इंडिया गठबंधन मजबूत है तो हकीकत है वो सर सीटों पर बात सवाल ऐसा है की नीतीश जी अलग गए है आप भी अलग जा रहा है ममता बनर्जी अलग जा चुकी है चौथा पार्टनर जो बा, बा, बचा हुआ था वो एसपी था एसपी ने कांग्रेस को 11 सीट ऑफर की है लेकिन कांग्रेस उससे संतुष्ट नहीं ऐसा दिखाई दे रही है और इसलिए एसपी ने अपने 16 सीटों पर कैंडिडेट होता मतलब नाम डिक्लेयर किया हम लोग उम्मीद करते हैं कि ये, ये सात पर है लेकिन उनका अनुभव देखते हुए हम लोग थोड़ा शांति से जाना बराबरी रहे हैं पहले पहला, पहला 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 कौन कौन सी बराबरी की सीट पहला पहला मुद्दा जो है वो हम लोग कॉमन प्रोग्राम पे डिस्कस कर रहे हैं अगर किसी खत्म होने के बाद सेकेंड फेज में जो है वो सीट शेयरिंग का मुद्दा सामने आएगा एक बड़ा मुद्दा ये भी है कि आप सर सीट शेयरिंग को अंतिम शामिल नहीं होंगे मैं तो महाराष्ट्र के अब तक क्योंकि मैं तो उसके बाहर जाने के लिए तैयार नहीं हूँ तमाम एपी का ऑफर तो मुझे बहुत पहले से ही है नया नहीं है सर सर एक चीज आप पर सर एक आरोप लगा जान बुझ के आप देरी कर रहे हैं जबकि कांग्रेस शिवसेना एनसीपी मिलके जल्द से जल्द इसको एक झट पकड़ना करना चाहती सीट बंटवारे को और आपको इसे देरी हो है ऐसा अगर उनको खत्म करना होता तो ढाई साल में वो खत्म करते अब ऐसा है कि हम कल ही मीटिंग में आए हैं तो आपके ये बुनियाद जो है कहीं ना कहीं तो भी किसी ने आपसे कहा है ये सवाल पूछे संजय सर आपसे जानना चाहेंगे कि आज की जो बैठक हुई को यहाँ छोड़ने

काय आलं काय नाही बैठक अजून चालू आहे बैठक संपलेली नाहीये मला बाहेर जायचं आहे म्हणून मी असं निघालेलो आहे एवढंच पडेल की बैठक मोठली चाललेली आहे एवढं फक्त मी म्हणतो नाही माझे चेहरा हा नेहमीच हसरा असतो मी आयुष्यात कधी दुखी होत नाही त्याच्यामुळे असणारा माझ्या चेहऱ्यावरनं काही जाऊ नका मी असं म्हणालो त्याच्यातला असणारा जे मुद्दे आम्ही ठेवले होते त्या मुद्द्याच्या संदर्भात तिन्ही पक्ष इंटरनली डिस्कस करणार त्याच्यामध्ये अजून काही ॲडिशन करायचं आहे का ते ऍडिशन त्या ठिकाणी केलं जाईल आणि नंतर मग असणारा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट त्याच्यातला असणारा फायनल आता असणारा इतर मुद्दे जे आहेत त्या इतर मुद्द्यांवरती असणारा चर्चा कंटिन्यू राहणार आहे मला फक्त जायचं असल्यामुळे मी असं ते बै बैठकीतून बाहेर चाललो जे काही आमचं आत्ता ठरलेलं आहे हे म्हणजे या आघाडीचं अगा, या इंडिया होऊ नये ही आम्ही मी दक्षता घ्यायचं असताना त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं मी ठरवलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे असणारं सीट शेअरिंग जे आहे हा आमचा नेक्स्ट फेजचा इश्यू राहणार आहे फर्स्ट फेजचं जे आहे ते एक कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग हा फेज पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे त्याच्यामुळे त्या फेसची असणारी अर्धवट चर्चा झाली अर्धवट इंडिया आघाडी माझ्या दृष्टीने इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते माझ्या माहितीप्रमाणे दोघही पाठ झालेले आहेत काँग्रेस वेगळी चालली आहे एसपी सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे होऊ नये ही माझी इच्छा आहे परंतु हकीकत अशी आहे की दोघं वेगळे चाललेत अशी परिस्थिती आहे किंवा त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात तसं होऊ नये ये आम पुढची बैठक मीटिंग संपले थे डिसाइड करना आज जो है बैठक में पिछली बैठक जो हुई थी उसमें हम लोग ने कुछ इश्यूज दिए थे कि जिस पर चर्चा होनी चाहिए और उसके साथ साथ अगर इकट्ठा आते हैं तो कॉमन प्रोग्राम क्या होना चाहिए उस पर दिया था आज सुबह से उस पर चर्चा हुई और इंटरनली दोपहर से अभी ये फाइनल डिसीजन हुआ कि हर पार्टी जो है वो अपने जो पदाधिकारी है और कमेटी है उसके साथ में वोटिंग डिसाइड करेगी डिस्कस करेगी इसमें और क्या एडिशन करना है वो भी मुद्दा होगा और अगली बैठक में जो है ये कॉमन प्रोग्राम जो है हम लोग कितने एग्री करते हैं या हम कितने डिसएग्री करते हैं उस पर चर्चा होगी लेकिन एक बात ये तय हुआ कि अगर ख़यालत मिलते भी नहीं है उस इशू पर तो उस पर अलग अलग नहीं जाएंगे ये एक डिसीजन हो गया है तो सर उद्धव जी और राहुल जी, जी ने कहा है कि इंडिया गठबंधन मजबूत है फिर आप क्यों कह रहे हैं कि इंडिया गठबंधन टूट गया राहुल जी उद्धव जी लगातार कह रहे हैं और साथ कह इंडिया गठबंधन मजबूत है तो हकीकत है सवाल ऐसा है की नीतीश जी अलग गए है आप भी अलग जा रहा है ममता बनर्जी अलग जा चुकी है चौथा तो पार्टनर जो बा, बा, बचा हुआ था वो एसपी था एसपी ने कांग्रेस को 11 सीट ऑफर की है लेकिन कांग्रेस उससे संतुष्ट नहीं ऐसा दिखाई दे रही है और इसलिए एसपी ने अपने 16 सीटों पर कैंडिडेट का मतलब नाम डिक्लेयर किया हम लोग उम्मीद करते हैं कि ये, ये सात पर है लेकिन उनका अनुभव देखते हुए हम लोग थोड़ा शांति से जाना चाहते रहे बराबरी पहले पहला पहला तो व्यारी के व्यारी। पहला कौन कौन सी बराबरी की पहला पहला मुद्दा जो है वो हम लोग कॉमन प्रोग्राम पे डिस्कस कर रहे हैं अगर किसी इशू पर हम लोग की राय अलग अलग है तो ये अलग अलग कितनी राय है उस पर भी हम लोग चर्चा कर रहे हैं मैंने जैसे कहा कि हम लोग छाछ भी अगर पियेंगे तो मैं फूक टूट के पीने को सलाद सबको दे रहा हूं और ये एक मुद्दा खत्म होने के बाद सेकेंड फेज में जो है वो सीट शेयरिंग का मुद्दा सामने आएगा मैं तो महाराष्ट्र के अब तक ही मैं तो उसके बाहर जाने के लिए तैयार नहीं हूँ को कोशिश तमाम का तो मुझे बहुत पहले से ही नया नहीं है सर सर एक चीज आप, सर एक आरोप लगा जानबूझ के आप देरी कर रहे हैं जबकि कांग्रेस शिवसेना एनसीपी मिलके जल्द से जल्द इसको एक धर्म करना चाहती छतिस बटवारे को और आपको इसे देरी हो रही है हाल ऐसा है कि अगर उनको खत्म करना होता तो ढाई साल में वो खत्म करते अब ऐसा है कि हम कल मीटिंग में आए हैं तो आपके ये बुनियाद जो है कहीं ना कहीं तो भी किसी ने आपसे कहा है ये सवाल पूछे संजय सर आपसे जानना चाहेंगे कि आज की जो बैठक बाबा साहब को यहाँ छोड़ने के एक मिनट वेट कराइट करेम थोड़ा फोन खाली करा कई जन खी आंबेडकर काय सांगाल दोन मी तर थांबणार काय एवढंच लागे असाय त्या मोदी सारखी गाडी चालायला लागली आहे मागे गेला काय आलं तुमचा काय नाही बैठक अजून चालू आहे बैठक संपलेली नाहीये मला बाहेर जायचं आहे म्हणून मी असं निघालेलो आहे एवढंच पडेल की बैठक स्मूथली चाललेली आहे एवढं फक्त मी म्हणतो नाही माझे चेहरा हा नेहमीच हसरा असतो मी आयुष्यात कधी दुखी होत नाही त्याच्यामुळे असणारा माझ्या चेहऱ्यावरनं काही जाऊ नका <laughs> मी असं म्हणालो त्याच्यातला असणारा जे मुद्दे आम्ही ठेवले होते त्या मुद्द्याच्या संदर्भात तिन्ही पक्ष इंटरनली डिस्कस करणार त्याच्यामध्ये अजून काही ऍडिशन करायचं आहे का ते ऍडिशन त्या ठिकाणी केलं जाईल आणि नंतर मग असणारा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट त्याच्यातला असणारा फायनल आता असताना इतर मुद्दे जे आहेत त्या इतर मुद्द्यांवरती असताना चर्चा कंटिन्यू राहणार आहे मला फक्त जायचं असल्यामुळे मी असं ते बैठकीतून बाहेर चालतो जे काही आमचं आता ठरलेलं आहे ते म्हणजे या आघाडीचं इंडिया होऊ नये ही आम्ही मी दक्षता घ्यायचं असणार त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं मी ठरवलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे असणार सीट शेअरिंग जे आहे हा आमचा नेक्स्ट फेजचा इश्यू राहणार आहे फर्स्ट फेजचं जे आहे ते एक कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग हा फेज पहिल्यांदा मी घेतलेला आहे त्याच्यामुळे त्या फेजची असणारी अर्धवट चर्चा झाली अर्धवट चर्चा सुरुवात इंडिया आघाडी माझ्या दृष्टीने इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते माझ्या माहितीप्रमाणे दोघही पाठ झालेले आहेत काँग्रेस वेगळी चालली आहे एसपी सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे होऊ नये ही माझी इच्छा आहे परंतु हकीकत अशी आहे की दोघं वेगळे चाललेत अशी परिस्थिती आहे किंवा त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात तसं होऊ नये

और उसके साथ साथ अगर इकट्ठा आते हैं तो कॉमन प्रोग्राम क्या होना चाहिए उस पर दिया था आज सुबह से उस पर चर्चा हुई और इंटरनली दोपहर से अभी ये फाइनल डिसीजन हुआ कि हर पार्टी जो है वो अपने जो पदाधिकारी है और कमेटी है उसके साथ में वो डिसाइड करेगी डिस्कस करेगी इसमें और क्या एडिशन करना है वो भी मुद्दा होगा और अगली बैठक में जो है ये कॉमन प्रोग्राम जो है हम लोग कितने एग्री करते हैं या हम कितने डिसग्री करते हैं उस पर चर्चा होगी लेकिन एक बात ये तय हुआ कि अगर ख़यालत मिलते भी नहीं है उस इशू पर तो उस पर अलग अलग नहीं जाएंगे ये एक डिसीजन हो गया है सर उद्धव जी और राहुल जी ने कहा है कि इंडिया गठबंधन मजबूत है फिर आप क्यों कह रहे हैं कि इंडिया गठबंधन टूट गया राहुल जी, तो जी उद्धव जी लगातार कह रहे हैं और साहब कह रहे हैं इंडिया गठबंधन मजबूत है तो हकीकत है सवाल ऐसा है की नीतीश जी अलग गए है आप भी अलग जा रहा है ममता बनर्जी अलग जा चुकी है चौथा पार्टनर जो बचा हुआ था वो एसपी था एसपी ने कांग्रेस को 11 सीट ऑफर की है लेकिन कांग्रेस उससे संतुष्ट नहीं ऐसा दिखाई दे रही है और इसलिए एसपी ने अपने 16 सीटों पर कैंडिडेट का मतलब नाम डिक्लेयर किया हम लोग उम्मीद करते हैं कि ये, ये सात पर है लेकिन उनका अनुभव देखते हुए हम लोग थोड़ा शांति से जाना चाह तो चाहते तो तो पहले पहला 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 कौन कौन सी बराबरी की पहला पहला मुद्दा जो है वो हम लोग कॉमन प्रोग्राम पे डिस्कस कर रहे हैं अगर किसी इशू पर हम लोग की राय अलग अलग है तो ये अलग अलग कितनी राय है उस पर भी हम लोग चर्चा कर रहे हैं मैंने जैसे कहा कि हम लोग छाछ भी अगर पियेंगे तो मैं फूक के पीने को सलाद सबको दे रहा हूं और ये एक मुद्दा खत्म होने के बाद सेकेंड फेज में जो है वो सीट शेयरिंग का मुद्दा सामने आएगा बड़ा बड़ा तो भी भी नहीं होंगे मैं तो महाराष्ट्र के अब तक मैं तो उसके बाहर जाने के लिए तैयार नहीं हूँ को मजबूत की क्या? कोशिश तमाम बीजे सब सब का बीजेपी ऑफर तो मुझे बहुत पहले से ही नया नहीं है सर सर एक चीज सर, एक आरोप लगा जान के आप देरी कर रहे हैं जबकि कांग्रेस शिवसेना एनसीपी मिलके जल्द से जल्द इसको एक झट पकड़ना चाहती बंटवारे को और आपको देरी होती है ऐसा है कि अगर उनको खत्म करना होता तो ढाई साल में वो खत्म करते अब ऐसा है कि हम खाली मीटिंग में आए हैं तो आपके ये बुनियाद जो है कहीं ना कहीं गहीन तो भी किसी ने आपसे कहा है ये सवाल पूछे संजय सर आपसे जानना चाहेंगे कि आज की जो बैठक हुई बाला साहब को यहाँ छोड़ने बेटे आवाजे जाते हैं एक मिनट